महतारी मन ला तो देथे। हाँ, ले जाए वो महतारी मन ला, ले जाए अपन, वो चावल घलो बंद कर दे सरकार, ओकर कर कम पड़ गे। हमला नहीं चाहिए चावल। हमला नहीं चाहिए, हमला नहीं चाहिए, नहीं चाहिए। आम बहनों को महतारी वंदन का जो पैसा दिया जा रहा है, कहीं ना कहीं उसका जो ब्याज समेत जो है बिजली के बिल के नाम पे उसको लूटा जा रहा है। आम जनता का जो जेब है उसमें डाका डाला जा रहा है। तोरो बिजली बिल बाढ़ के आथे? मोर 920 रुपया हे। ई महीना के? हाँ। अतका ज्यादा होगा, अकेला रहिथस? हाँ, नहीं, मोर नतनीन मन रहिथे। नतनीन मन रहिथे। हाँ। पहली कतका हे? पहली वो 440 रुपया, 20 रुपया ऐसे आवे। अच्छा। बिजली का बिल जो है, पहले जिसके घर 100 रुपया आ रहा था, आज उसके घर सीधा 3000 रुपया आ रहा है। जिसके घर 200 रुपया आ रहा था, आज उसके घर 6000, 12,000, 15,000 आ रहा है। आम जनता जो है वो इतनी त्रस्त है, लगातार बिजली ऑफिस में आकर के शिकायत करने के बाद में भी इसका कोई समाधान नहीं हो पा रहा है। पहिली जैसे खात रहे हन बचपना ले अब जवानी तक, तैसने खाबो। हैं, अउ तेल वेल घलो खाबो 12 रुपया किलो में, 12 रुपया किलो में फल्ली तेल खाबो। वो बोल दे सरकार ला, नहीं सुन ले कोनो कर होही त मोर नाम कुमारी विश्वकर्मा, चंगोरा भाटा, रायपुर, बता दे ओला। अगर ये मीटर नहीं बदला जाता है तो वो सीधा अपने घर से मीटर निकालेगा और बाहर में ले जाके फेंक देगा वो। नमस्कार, जोहार, मैं गुलशन हूँ, आप देखत हो सीजी नेटवर्क। संगवारी हो, तस्वीर में देखत हो, अतेक झन महिला सकलाए हवय, ये चंगोरा भाटा बिजली ऑफिस के तस्वीर हवय। संगवारी हो, मन सकलाए ए कारण हवय, काबर कि चंगोरा भाटा में या पूरा रायपुर शहर में बिजली बिल जो है, जेकर मन के 50 रुपया आथे, जेकर मन के 100 रुपया आथे, ओकर मन के 500 आथे, जेकर मन के 500 आथे, ओकर मन के 2500 आथे, मतलब कई गुना बढ़ के आथे। अउ जो स्मार्ट मीटर लगा हे, ओकरो घलोक एकर मन के पास शिकायत हवय कि स्मार्ट मीटर भी सही से नहीं हे, आय बाय बिजली बिल भेजत हे, जतका पहिली रहिस हे, वो नहीं हे। अब बिजली बिल हाफ योजना के घलोक लाभ नहीं मिलत हे। मतलब हमर साथ हवे यहाँ के छाया पार्षद डॉक्टर सुभाषिनी देवांगन, हमन ओकर से पहिली बात करथन। दीदी, का समस्या हे जो ट्रैक्टर हो रहे हो सब? समस्या तो बहुत ज़्यादा बड़ा समस्या हो गया है, क्योंकि बिजली बिल के नाम पे जनता को लूटने का काम हो रहा है। बिजली का बिल जो है, पहले जिसके घर 100 रुपया आ रहा था, आज उसके घर सीधा 3000 रुपया आ रहा है। जिसके घर 200 रुपया आ रहा था, आज उसके घर 6000, 12,000, 15,000 आ रहा है। आम जनता जो है वो इतनी त्रस्त है, लगातार बिजली ऑफिस में आकर के शिकायत करने के बाद में भी इसका कोई समाधान नहीं हो पा रहा है, जिसकी वजह से आज इतने अधिक मात्रा में आम जनता जो है वो रोड पे उतरी है, बिजली ऑफिस का घेराव किया है कि बिजली का जो बिल है जो इतना बढ़ते चले जा रहा है उसको कम किया जाए और स्मार्ट मीटर जो है उसको बदल करके जो पहले का जो मीटर था वो मीटर लगा दिया जाए। और एक और है कि बिजली का बिल जो है, हमको जो आम बहनों को महतारी वंदन का जो पैसा दिया जा रहा है, कहीं ना कहीं उसका जो ब्याज समेत जो है बिजली के बिल के नाम पे उसको लूटा जा रहा है। आम जनता का जो जेब है उसमें डाका डाला जा रहा है। ये छत्तीसगढ़, देश प्रदेश सब जगह का हाल यही है कि जो सरकार है, छत्तीसगढ़ में बिजली का उत्पादन होने के बाद में भी छत्तीसगढ़ वासियों को इस तरह रोड में आना पड़ रहा है, अपने घर के कामों को छोड़ के आना पड़ रहा है, अपने जो बच्चों को स्कूल से छोड़ के आए हैं बिना खाना खिलाए, बिना बच्चों को देखे। कि बिजली का बिल से इतने त्रस्त है, इतना परेशान है लोग, बिजली का बिल जमा करें कि राशन लाए कि सिलेंडर भरवाए कि क्या क्या करें। अच्छा, मतलब कहत हो कि महतारी वंदन मान ले 1000 मिलथे, लेकिन बिजली बिल 1500, 2000 आथे, पहिली ले बाढ़ के आथे। ब्याज के साथ में जो फोकट में चावल दे रहा है, जो फ्री का चावल है, जो महतारी वंदन है, ब्याज के साथ में जो है, ये जो सरकार जो है वो लूट रही है। सरकार से लगातार जो विरोध करने के बाद में कांग्रेस पार्टी जो है वो लगातार इसका विरोध कर रही है, लेकिन उनके कान में एक जूं तक नहीं चल रहा है। इसका तो मतलब यही है कि उनको सब पता होने के बाद में भी वो बैठी है। एक और चीज़, आज हम बिजली ऑफिस का घेराव किए हैं। अधिकारीगण बोल रहे हैं मीटर लगाने के पहले, स्मार्ट मीटर लगाने के पहले हमको सूचना दिए हैं, हमसे परमिशन लिए हैं, लेकिन ऐसा नहीं है। चंगोरा भाटा में आप हर एक घर में जाके पूछ लीजिए, किसी के घर में भी परमिशन नहीं लिया गया है, ना कोई टेस्टिंग मीटर लगाया गया है। उसके बाद बोलते हैं कि बिजली के बिल में कोई बढ़ोतरी नहीं हो रही है, तो लगता है ये बिजली ऑफिस के जो अधिकारी हैं उन लोगों के घर का बिजली का बिल जो है वो बीजेपी सरकार जो है वो फ्री कर दे रही होगी। तो ये तो अधिकार क्षेत्र में ना, मीटर हमार लगाना नहीं लगाना हमार अधिकार क्षेत्र में है। वो हमारे अधिकार में कहाँ है भाई? वो तो हमसे पूछा नहीं है। आप पूछ लीजिए बाकी बहनों से किसके घर में पूछा है। बिल्कुल चेंज करिए। हम अभी एप्लीकेशन दे रहे हैं, क्योंकि अभी जो बिजली अधिकारी है, जो विभाग वाले हैं, वो बोले हैं कि आप आवेदन दीजिए, जिससे हम जो है वो पुराना मीटर आपके घर में लगाएंगे, टेस्टिंग किया जाएगा। तो ये अभी बता रहे हैं, साल भर, 2 साल से हमारे से बिजली बिल जो है वो वसूला जा रहा है। कमा लिस कहा तो। हाँ, पहले कमाया जा रहा है, उसके बाद हमको बताया जा रहा है। तो ठीक है, हम इसके लिए भी हम तैयार हैं, आम जनता जो है इसके लिए भी तैयार है। हम आज अब आवेदन जो है वो भरवा रहे हैं लोगों से। अभी एक सप्ताह के अंदर पूरे चंगोरा भाटा का जो आवेदन जो मैं बिजली ऑफिस में आके जमा करवाऊंगी और वापस से पुराना मीटर लगना चाहिए। अगर ये मन हाँ। तुम्हार समस्या के समाधान नहीं करिस त आगे का रणनीति हवय? हमारे आम जनता का एक ही आदेश है, अगर ये मीटर नहीं बदला जाता है तो वो सीधा अपने घर से मीटर निकालेगा और बाहर में ले जाके फेंक देगा वो, क्योंकि उनसे निवेदन करने से, आवेदन करने से, उनसे हाथ जोड़ने से ऐसा कोई तो तोड़ नहीं निकल रहा है, इसका कोई निराकरण नहीं निकल रहा है। दाई, कहाँ ले हस तैं हा? चंगोरा ले। गौरा चौरा। गौरा चौरा के हरस? हाँ, गौरा चौरा। तोरो बिजली बिल बाढ़ के आथे? मोर 920 रुपया हे। ई महीना के? हाँ। अतका ज्यादा होगा, अकेला रहिथस? हाँ, नहीं, मोर नतनीन मन रहिथे। नतनीन मन रहिथे। हाँ। पहली कतका आय? पहली वो 440 रुपया, 20 रुपया ऐसे आवे। अच्छा। हाँ। दीदी, आप मन का कहना चाहू? मैं कही रहे हूँ भाई, और कहा तो ना, 4300 बिजली बिल आहे एक महीना, दू रूम के बता। हाँ, दू रूम के। हैं? अब ये धीच करे मोर घर है, चल देखना चाहबे, देख ले। हाँ। 2500, 3000 बड़ दिन हो गए। 2500, 2300, ऐसने ऐसने बिल पटात हमें, जब ले वो मीटर लगे हे तब ले। पहली 700, 800, ज्यादा से ज्यादा 900, बस। हाँ, तो ऊंच नीच ला तो सहत रहे हैं। अब एकदम भाई, हम 5000 कमाथन, ते कहाँ हम 4000, 5000 बिजली बिल ला पटाबो? बता, लोग लइका समस्या है, बता, है नहीं? त का खाबो, का कमाबो, सबो सरकार ले ली, त वो देवत नहीं है, तेकर ले ज्यादा। महतारी वंदन तो देथे। हाँ, ले जाओ महतारी वंदन, ले जाओ अपन, वो चावल घलो बंद कर दे सरकार, ओकर कर कम पड़ गए। हमला नहीं चाहिए, हमला नहीं चाहिए, नहीं चाहिए, रख ले, सब ला ले जा। रेट भी जाना चाहिए, और रेट है, नहीं तो सामने में का बोलही तो का सुनही तेला। हाँ, सीधा बात। तो कहीं ना कहीं दर्द झलकथे, काबर कि जब व्यक्ति ह एक महीना के कमाई करथे, त वो अपन पूरा महीना के खर्चा निकालथे, बिजली बिल पटाथे, चावल राशन भरथे, अउ जतना जरूरत के सामान है, ओला पूरा करथे। लेकिन ओकर ऊपर ले खाली बिजली बिल 2500 आ जाही, त आदमी कैसे करही? एकरो मन के बात ला सरकार ला ध्यान देना चाहिए। दाई, ते का नाम है दाई? हेमी। धर्मेंद्र, तोर का समस्या है? हमरो वही है भाई। का समस्या? पहली कतका आत रहिस बिजली बिल? पहली आत रहिस हे 1000, 800, 900। अभी कतका आथे? अभी 2000, 2500 आवत हे। मीटर लगाए के बाद, नवा मीटर लगाए के बाद? हाँ, हाँ। तो महतारी वंदन तो देथे कहिथे? देथे तो, हम तो कहा थन काट ले, मत दे, कुछ भी मत दे हमन ला। हमन जूठा मांजे जाथन ना, वो जूठा मांजबो, वैसी चलाबो, और वो महतारी वंदन ला बंद कर दे, ओला बंद कर। हमन ला चावल भी नहीं चाहिए, वो सरकार खाए ओला अपन चावल ला। हमला कुछ नहीं चाहिए। सब चीज, चावल वावल, तेल फूल, सब ला कम करना चाहिए सरकार ह, हैं? अब भले पैसा मत देवे, अब 1000, 1200, 1500, 1600 आवत है बिजली बिल, त कैसे करही आदमी? काला खाही बता तो, कमैया कोनो नहीं है त। अउ दू ठन घर, दू कमरा घर है, ज्यादा नहीं है। हमार घर घोरो दूरिहा नहीं है, ये दिही करे है मोहल्ला में घर। त, हैं? का करी आदमी है? ले, दीदी, का बोली तुम्हारा? यही है कि हमको ये सरकार बदलनी। जब से ये सरकार आई है, बीजेपी सरकार आई है, गैस का रेट बढ़ गया, पेट्रोल का रेट बढ़ गया, बिजली बिल का रेट बढ़ गया, हर चीज़ का रेट बढ़ रहा है। बीजेपी सरकार आई है, कोई हमको वो नहीं कही, मदद नहीं की, उल्टा लूटते जा रही है। 1000 के नाम से, महतारी वंदन के नाम से, 1000 के नाम से कई हजार लूट रही है। हर तरफ टैक्स लग रहा है। बच्चों के स्कूल का, प्राइवेट स्कूलों का फीस देखिए, बुकों का रेट देखिए, किस तरफ हम लोग को सुविधा मिली बीजेपी सरकार आने के, बताइए। हर तरफ से लूटा जा रहा है। बस हमको बीजेपी सरकार होना ही आए, कांग्रेस सरकार आए और जो हमारी गरीबों की बात सुनती है सरकार, बस हमको उसको ही लाना है और मीटर हटाना है, पुराना मीटर लाना है। Thank you. संगवारी हो, ये तो बात करेन ना चंगोराभाटा के जतका वार्डवासी मन हे, एकर मन से बात करे के कोशिश करेन, एकर मन के समस्या सुने के कोशिश करेन। और समस्या आप मन देखे हो कि एकर मन के बिजली बिल के समस्या है। पहली जो मीटर रहिस हे, वो मीटर में कम बिजली बिल आत रहिस हे। अब स्मार्ट मीटर के बाद जो है ज़्यादा बिजली बिल आत हे, ऐसे शिकायत हवय। तुमन का कहो, नीचे कमेंट सेक्शन में अपन राय व्यक्त कर दो। तब तक ले बने रहो सीजी नेटवर्क के साथ। जय जोहार, जय हिंद।